जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल रीना देवांगन में। तो सबसे पहले बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज ब्लॉग के शुरुआत सुबह से करत हूँ, तो फिर देखथन आज के ब्लॉग में का का है। संगवारी हो, आज बहुत सारा काम है, मतलब बहुत सारा। तो चलो फिर फटाक से नाश्ता कर लेथन, एकर बाद आप मन से मिलत हूँ। संगवारी हो, आज फाइनली बेबी आने वाला है घर में, तो ओकर डेकोरेशन के लिए कुछ सामान लेवा जाना है। तो अभी मैं मार्केट जावत हूँ साला के साथ में। साला नहीं, मेरे साथ। चलबो? चलो, चलो। मैं तो ऐसे जीजा के नाश्ता के लिए भी नहीं पूछा थे। चल, नाश्ता वास्ता कर मैं भी चलूंगा, मामा। नहीं, अभी ये साथ में इसके जा रहा हूँ अब। हाँ, मैं भी जाऊंगा। बाद में, बाद में। ए डाहन ले जाबो। चल, ए डाहन ले भी चल। राइट वाला चलो कि लेफ्ट वाला? हाँ? वो पर आजाद चौक वाला में चलो। हाँ। कितना रुपये किलो भाई गेंदा का फूल? कितना? लगा दूँ, कितना कन चाहिए? 1-1.5 किलो चाहिए। हाँ? एक आध किलो चाहिए। ये ना 50। तो संगवारी हो, अभी मैं फूल दुकान में आया हूँ, तब फूल ले बर आया हूँ, है ना, तो फूल से डेकोरेशन करूँ करके सोचा था। गुलाब के पंखुड़ी भी कर देना भाई। कितना दो भाई? चना वहाँ गोत ली। तो ये गुलाब के पंखुड़ी और ये कई दाग है गेंदा के फूल। ये दे रानी, रानी। तो संगवारी हो, डेकोरेशन के लिए हमन ला लेना है बलून्स, तो मैं आहूँ फैंसी स्टोर। चलो फिर लेथन। डेकोरेशन वाला बलून्स ब्लू कलर देना। 85, 50 पीस है। 85। हमारे फाइनली ये सब सामान ले डरे हन। तो हमन फाइनली सामान वामान तो खरीद डरे हन, अब चलबो घर। संगवारी हो, देखो अभी से तैयारी होना चालू, तो हमर भांची भांचा मन तको भिड़ गए हे। आज फूल से डेकोरेशन करही, है ना। डेकोरेशन होए के बाद दिखाहूँ आप मन ला कैसे दिखही तेन ला। अभी फिलहाल कुछ कुछ तैयारी चलत हे, ते मन ला आप मन ला दिखाहूँ, तो आप मन वीडियो में बने रहो। आइए। PUBG. Free fire, free fire lover. बताओ संगवारी हो, पढ़ाई वढ़ाई नहीं करना, बस इला बस खेलना। ये सब बच्चा देखो काम में भिड़े हुए हैं, ये अपन काम में भिड़े हुए हैं। अपने अपने गोदी में। और एकर मम्मी काम में देखावत हूँ। मेकअप। मेकअप। ये है मेकअप के खदान हरे, मैं बोलता हूँ मेकअप करे के जरूरत नहीं, इतना सामान, महंगा महंगा सामान ला मत लगा कर, फिल्टर लगा के काम चला दूँ करके, लेकिन हम बात ला मानबे नहीं करे। देखो इतना लाइट मारत, इतना लाइट मारत हे। अरे हमर दीदी इतना सुंदर है कि वो मोबाइल के कैमरा फट जही लगत हे। ज्यादा मजाक मत उड़ाया कर, समझ? मजाक नहीं उड़ाता भैया, वह ऐश्वर्या राय करके तो कमेंट आ रहिस हे। हाँ। हाँ, हाँ, नहीं, हाँ, आ तो रहिस हे। सही में बोलता हूँ। संगवारी हो, अगर मैं गलत बोलत हूँ तो कमेंट करके जरूर बताओ कि मैं ते गलत बोलत हूँ भैया, ऐसे करके। सही में बताओ, कैसे लगत हे? एकदम बेहतरीन लगत ना, पाउडर के खदान जैसे। काहे, तोर बहन हरो ना मैं। पाउडर के खदान, पाउडर के खदान। हाँ, पाउडर के खदान। तो देखो संगवारी हो, अभी बेबी के बुआ हा अच्छा से तैयार हो जाथों करके बोलत हे। का? कुछ चीज के कमी नहीं रहना चाहिए। भतीजा आवत हे। हाँ। बोलही फिर बुआ कैसे दिखत हे भूतनीन जैसे। अच्छा, और तोर जगह रहूं बोलही ता? हाँ, एकदम तब तो अच्छा बात हरे। कवर्धा लेके जाऊं। हाँ। तो बेबी के बुआ ला तैयार होवन देथन। अरे वाह, मोर स्वागत के लिए। नहीं, नहीं, बेबी के स्वागत के लिए। मिट गए। अब तो पीटूंगी। ऊपर करे लगी। ठीक है। हाँ। खुश हस नहीं? ए, चप्पल बताओ मैं। बेबी के पिताजी। तो देखो संगवारी हो, दीदी मन डेकोरेशन चालू कर दे अपन। कितना सुंदर लगत हे देखो। अब वहाँ भी दिखा दो। अभी डेकोरेशन पूरा बचे हुए अभी। हो गया का वो पूरा? नहीं, पूरा नहीं हो गया। अभी वो दीदी अपन कर रहे हैं। हर तो। लोटा वोटा मांजे, वो मामा ऐसी भी रही है। बुआ मामा मिलके कितना दूर हमारा स्वागत में। अरे बाप रे, अउ ये इतना सारा फुग्गा फुला डरे हे। मामा जी हा। मामा जी हा। बेबी के मामा, मोर सारा हरे। ठीक है, ठीक है। गुलाबी कलर भी? नहीं, एक तो भूल गए थे मैं भाई। का बोले? बलून कहाँ है? हाँ, बता ना। तो संगवारी हो, पूरा अभी डेकोरेशन होना बाकी है, पूरा लाइन से पूरा वहाँ तक डेकोरेशन अभी होही। तो संगवारी हो, बेबी के स्वागत के लिए देखो, हमर मन के मेहनत अभी जारी है। इतना सारा फुग्गा तो फुला रहे हैं, अभी बहुत सारा अभी फुलाना बाकी है। सब तरफ कोई कमी नहीं रहना चाहिए। कैसे? हाँ, तो अभी शूटिंग करा रहना चाहिए। अभी शूटिंग करत हे मोर साला साहब, है ना? ये सब फुग्गा मन यही है, फुला के रखे है। एला मैं थोड़ा से ज्वाइन करत हूँ। हमर भांचा तको आ गए। तो संगवारी हो, देखो, हमर सासू मम्मी तको पधार चुके हैं हमर घर में स्वागत के लिए। कैसे? तो अभी दीदी मन के चाय चलत है, है ना? हाँ जी, इतना काम करवा के हमारे भाई है। अच्छा। बोल दाओ। तो उतना तो करे लगथे ना, बेबी सरप्राइज है। Surprise, baby, baby. हाँ। सबसे ज्यादा तोरे के एकदम चेहरा लाइट मारा तो एकदम। हाँ, देख ना। इधर, इधर, इधर। संगवारी हो, मैं काम कर रहे थे ना, तो दीदी ना हमारे बार बार डिस्टर्ब करे बर आ गए थे। अच्छा। भाजी मारे बराबर। अच्छा। ते हाँ, खाना चलो, खा के निकाल जल्दी। भात निकाल दे दीदी के, कितने काला थोतना निकालूं। तो संगवारी हो, आप मन ह बहुत डिमांड भी करत है ना, तीनों भाई बहनी एक साथ। तो ये देख लो, हम तीनों भाई बहनी हरन। मैं बड़े हरो। हाँ, ये बड़े हरे, और ये छोटे, और सबसे बड़े मैं। तो संगवारी हो, ये कुछ डिमांड पूरा करे बर बोला थे, चल, का डिमांड पूरा करना है? ये मोला मारा थे, पगला ही बोला थे। अब हम पगला गए हैं। खंभा के ना अक्कल ही नहीं है। हाँ। खंभा के अक्कल नहीं है। ले ले रे मोर भैया, निकालना हो। संगवारी हो, इन दोनों बहन मिलके ना मोला आज पागल कर देही, सच में बता था। जा, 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 एक मिनट खड़े नहीं है, ए लाला, एक मिनट खड़े नहीं है, ओ लाला। हाँ। बड़ा भारी काम। हो, येहू मन ब्लॉग चैनल बनाहूं करके बोला थे इसे। बता, कौन कौन सपोर्ट करइया हो, तेन बता। लेकिन ब्लॉग नहीं, मैं कचरा बोदरा जैसे बनाहूं बोला थे इसे। ब्लॉग बनाना शुरू कर दो। हाँ। कौन कौन सपोर्ट करही, तेन बताओ भैया। हाँ, बताओ। कमेंट करके जरूर बताओ कि कौन कौन सपोर्ट करही। हाँ। मोर दीदी मन ला। अभी निकाल ना गुंडे तो बस खाना बनाबो। अरे यार, कहूँ एमा बता देथस, बेइज्जती कर देथस। कहाँ है? कौन सा निकालो बता? छज्जा में है रे। कौन सा निकालो? हाँ? बहुत मस्ती। पूरा पागल है। कहाँ है? कहाँ है? ओ दे रे। हाँ। जल्दी निकाल। ले ना रे, ले ना, निकाल ना जल्दी। निकाल ना रे। संगवारी हो, असने अभी जैसे हाथ उठाए, असने बचपन में अब्बड़ ठोकाई करे है। यही दीदी हरे, यही दीदी हरे, यही दीदी हरे। निकाल ना रे टूरा। ये तो डंडा खोजत हे। तो हाइट बड़े रहतिस तो मोला बोलतेस काबर। कूद, कूद। अब गिरी तो चिकन तो। ले, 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 मैं निकाला था, मैं निकाला था, निकाला। अब निकाल डाले। अब काला निकालबे। अब काला निकाल। बस इतनी सी मदद कर सकते हैं तुम्हारा। अच्छा। जाओ। तू जल्दी कर, बेबी आ जी। ए वो, ए वो, सुना, छुट्टी मिल गई पूरा, सच में बताता हूँ। तबे करो, जल्दी, जल्दी, ते करा नहीं दे। जा, जल्दी जा, जल्दी कर, चल। और ये मानो डेकोरेशन करना है। हमन करत तो संगवारी हो, पूरा डेकोरेशन बचे हुए हैं और ये मात्र फुग्गा बस अभी लगे हैं कुछ कुछ जगह में। अभी फुग्गा और लगाना बाकी है, मतलब कि बलून्स। एडजस्ट कर लो भाई। ये देखो कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताओ। स्लो मोशन में देखो। बीच में लगा। तो संगवारी हो, डिसाइड होवत हे कि बेड में कहाँ कहाँ पास हम फुग्गा लगाबो करके। हाँ, ठीक है, ठीक है। पहले बताना रहिस ना, चिपक गया वो। और ये फुग्गा तो अपने अपन उड़त हे। वाह, वाह। जगह डिसाइड करत अपन। कहते मैं लगूं बोला, वहाँ दे। सुन ना, एक ठो उधर ऑक्सीजन वाले हरे तसने हो गए तो। सुन ना, प्रवीण, हाँ। एक ठो ए में लगाबे और एक, मतलब, तीन ठन लगाए में। हाँ, हाँ। ऐसे तीन ठन। हाँ। और बेबी यही में सोही ना? हाँ। ये नहीं, मैं ये में फिट करूँ। बेबी फर्स्ट टाइम हम बेड में वो। तो संगवारी हो, देखो यहाँ पास अब बिस्तर ला सजाए के तैयारी चलत हे। तो माँ बेटा दोनों के भिड़ चुके हैं और ये तरफ देखो यहाँ से चालू होते हुए, होते हुए पूरा अच्छे से करना, तो साइड साइड होकर, साइड करके करना। और ये हमर साला साहब बहुत जोरों शोरों से काम में लगे हुए हैं। अरे हमर मम्मी जी है, देखो। अरे वो फाइनली पूरा रेडी हो गया, फुल्ली फाइनल। ये देखो, अभी थोड़ा बहुत बचे तेला ओकर नानी हा तैयारी करत हे। और ये देखो, पूरा बलून से सजा देन हमन हा। ये तरफ पूरा बेबी के जाए बर रास्ता बने हुए हे। पूरा यहाँ से शुरू होके पूरा आगे तक। हाँ। तो ये देख लो संगवारी हो, यहाँ पर भी फुग्गा सजाए रहे हो, लेकिन पूरा गिर गए हवा के कारण। सब तैयारी में जुटे हुए हैं, देख लो। संगवारी हो, आज के वीडियो बस अतने थोड़ तक रहिस हे, और वीडियो के लेंथ बहुत ज़्यादा लंबा हो गए रहिस हे। वो बेबी डेकोरेशन वाले और बेबी स्वागत वाले वीडियो डालता हूँ तो कम से कम आधा घंटा से ऊपर की वीडियो बना दिस हे। एक मैं दो पार्ट में डिवाइड कर दे हूँ, तो आप मन ला कल जो नेक्स्ट पार्ट में बेबी स्वागत वाले वीडियो आप मन ला देखे मिल जाही। तो आज की वीडियो बस अतने थोड़ तक रहिस हे। आज थोड़ा हंसी मजाक करें, तेला मैं सोचूं कि दिखा देथों, संगवारी मन से शेयर कर देथन करके। तो आज की वीडियो बस अतने थोड़ तक रहिस हे। वीडियो पसंद आ गई तो लाइक कर दो, कमेंट करके जरूर बताओ, और चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ भाई। और जल्दी से मिलबो नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।